हाथ के चंदन राम, अउ कर लेना एकर बंदन रामा, अउ कर लेना एकर बंदन राम, अउ कर लेना एकर बंदन रामा, कर लेना एकर बंदन राम। इही गाँव के पावन माटी, इही गाँव के पावन माटी, मोर माथ के चंदन राम। अउ कर लेना एकर बंदन रामा, अउ कर लेना एकर बंदन राम। आज विगत समय के बेरा संतो, आज त्रेता युग के कथा आज चार समाज के बीच में आज रखे बर जात हों, कहो ना गा सिया राम। आज विगत समय के बेरा संतो, आज परमात्मा रहे तौन अपन सारी सेना के साथ में आज बीच जंगल में कइसे आज विचार विमर्श करे बर लगथे ना गा सिया राम। ये बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। ये बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। हो, बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। हाय राम, बनवासी राम के आंसू म भर गे हे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। ओ बनवासी राम के आंसू म भर गे नयन। राम लखन दूनों भाई होगे बड़ दुखदाई। राम लखन दूनों भाई बड़ होगे हे दुखदाई। होगे माता सीता के हरन हो, होही अब रावण के मरन। होही अब रावण के मरन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। बनवासी राम के आंसू म भर गे नयन। अइसे ढंग ले संतो, आज परमात्मा हे तो सारी सेना के साथ में संतो, आज बीच जंगल में आज विचार विमर्श करे बर लगथे। आज परमात्मा कथे कि हे हनुमान, अब कुछ तो उपाय बता कि अब आगे का करबो, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आज विगत समय के बेरा संतो, आज परमात्मा के बात सुने हनुमान जी महाराज कथे कि हे प्रभु, आज जब ते मोला पूछे ते मोर मन में एक ठो बात आथे परमात्मा, कि एक बार लंकापति राजा रावण ला खबर भेजा देतेव, यदि सही सलामत माता जानकी जी ला यदि वापस कर देथे, त युद्ध ला आगे नइ बढ़ान, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। जब अतका बात ल सुने संतो, आज परमात्मा तो कथे, ते सही बात ल कथस हनुमान, आज मैं अंगद ला आज शांति दूत बना के लंका नगरी भेजत हंव। कहे कि हे अंगद, ते जा, आज लंका नगरी जाके आज अइसे ढंग ले खबर दे के आ जाबे, यदि लंकापति यदि जानकी जी ला सही सलामत वापस कर दिही, त ये युद्ध ला आगे नइ बढ़ान, कहे ना गा सिया राम। अइसे ढंग ले संतो, आज परमात्मा हे तो अंगद जी महाराज ला बोले बर लगथे ना गा सिया राम। आज अंगद जी महाराज हे तो आज दंडवत प्रणाम करे कइसे आज लंका नगरी के रद्दा धरे बर लगथे ना गा सिया राम। ये दो दिन के जिनगानी हे राम, श्री राम के अमर कहानी हे राम। ये दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। हे राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। हे राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। ये दे, दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। अइसे ढंग ले संतो, आज अंगद जी महाराज तो लंकापति राजा रावण के मंत्री मन देखे अउ कथे कि ए भाई, जाओ, आज मैं तो लंकापति राजा रावण से मिलना चाहत हूँ, एक खबर ला बता के आ जाहू कहे ना गा, सिया राम। जब अतका बात ल सुने संत मंत्री मन तन कथे कि ठीक हे भाई, हमन लंकापति राजा रावण ला आज तोर खबर बता के आत हन, ते हमर आत ले हिचका रहे रबे कहे ना गा, सिया राम। आज भी समय के बेरा संतो, आज मंत्री मन हे तौन आज लंकापति राजा रावण के तीर में जाके कथे कि महाराज, आज अइसे ढंग ले एक आदमी आहे जे तोर साथ में मिलना चाहत हे कहे ना गा, सिया राम। जब अतका बात सुने संत, आज लंकापति राजा रावण कथे कि ठीक हे मंत्री, जाओ, चाहे वो जो भी होही, ओला मोर राज दरबार में आज बुला के ले आओ कहे ना गा, सिया राम। वही गा समय के बेरा संतो दंडवत प्रणाम करके आज कइसे मंत्री मन हे तौन अंगद जी महाराज के चले बर लगथे ना गा, सिया राम। ए दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। राम के अमर कहानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। दो दिन के जिनगानी हे राम, राम के अमर कहानी हे राम। अइसे ढंग ले मंत्री मन कथे कहे, चल भाई चल, आज तोला लंकापति राजा रावण हे तौन अपन राज दरबार में बुलाए हवे कहे ना गा, सिया राम। आज आगू आगू मंत्री मन हे तौन चले बर लगथे, अब पाछू पाछू अंगद जी महाराज रहे तौन जाके आज लंकापति राजा रावण के आज राज दरबार में आज खड़े होए बर लगथे ना गा, सिया राम। जब अंगद जी महाराज ला आज देखे संतो, आज लंकापति राजा रावण हे तौन आज कइसे अंगद जी महाराज के आज परिचय पूछे बर लगथे ना गा, सिया राम। आज अंगद जी महाराज ला जइसे आज देखे, आज लंकापति राजा रावण कथे कि कहाँ से आए हो और कहाँ जा रहे हो, अपना साफ साफ परिचय बतलाओ कहे ना गा, सिया राम। जब अतका बात सुने आज अंगद जी महाराज कथे, मैं तो तोर बड़े बड़े नाव सुने रहे हूँ। अच्छा। कहाँ त लगे लंकापति राजा रावण कहिके। हाँ। लेकिन आज मैं तोला देख घला डरे हूँ। काबर? आज मैं पहली बार तो लंका नगरी में आए हूँ। हाँ। अउ ते मोला आज ते बइठ नहीं कहत हस, ना उठ नहीं कहत हस, अउ ते सीधा आज मोर डायरेक्ट ते आज परिचय पूछत हस कहे ना गा, सिया राम। जब अतका बात ल सुने संतो लंकापति राजा रावण कथे, साफ साफ अपना परिचय बतलाओ। जब अतका बात सुने संतो, आज अंगद जी महाराज तन कथे कि ठीक हे लंकेश, आज ते मोर परिचय जानना चाहत हस ना? हाँ। ते आज ध्यान लगा के सुन कहे ना गा, सिया राम। आज मैं मोर परिचय तोला आज बतात हूँ कहे ना गा, सिया राम। ए आज वही गा समय के बेरा में संतो आज अंगद जी महाराज रहे तौन कइसे आज लंकापति राजा रावण ला अपन परिचय बतलाए बर लगथे ना गा, सिया राम। कहे कि सुनो लंकेश, मैं वही राम के दूत हरों। अच्छा। जेकर नारी ला ते हर के ला हवस कहे ना गा, सिया राम। अउ मैं वही बाली के पुत्र हरों। ओ बाली के। यदि तोला सुरता नइ होय त एक बार तोला अउ सुरता करात हंव, कहे ना गा सिया राम। मैं वो बाली के पुत्र हरों, जे बाली तोला 6 महीना ले अपन भुजा में दबा के रखे रिहिस, कहे ना गा सिया राम। अउ मोर नाम हे अंगद कहे बर लगथे ना गा सिया राम। जब अतका बात सुने संतो, जब भुजा में दबाए वाले बात सुने तो रावण के आज एड़ी के रिस तरवा में चढ़े बर लगथे श्रोता समाज। अउ अपन मंत्री मन ल कथे, "मंत्री हो, जाओ, इस वानर को उठाकर लंका के उस पार फेंक दो।" जब फेंके वाले बात सुने अंगद जी महाराज कथे, "सुनो लंकेश, ते तो मोला फेंके वाले बात करथस। यदि तोर लंका में अइसे कोई योद्धा होही, मैं परमात्मा राम के आज नाम लेके मैं तोर लंका नगरी में कदम रखत हंव। यदि एक तिल भी यदि कोई हटा दिही, तो माता जानकी जी ला सौंप के चले जाहूं।" अउ जय जय श्री राम। अइसे कहिके संतो, आज परमात्मा के नाम लेके लंका नगरी में आज पैर पटके बर लगथे ना गा सिया राम। अउ लंकापति राजा रावण कहे, "मंत्रियों, जाओ, जल्दी जाओ।" आज मंत्री मन जाके आज नाना प्रकार के आज अंगद जी महाराज के पैर धर के आज उठाए बर लगथे ना गा सिया राम। तोर पैर में जादू भरे हे अंगद, पैर में जादू भरे हे राम, तोर पैर में जादू भरे हे अंगद, जादू भरे हे राम। पैर में जादू भरे हे अंगद, पैर में जादू भरे हे राम, तोर पैर में जादू भरे हे अंगद, पैर में जादू भरे। जय जय श्री राम। अइसे ढंग से संतो, आज नाना प्रकार के आज उठाए के प्रयास करथे। रावण के मंत्री मन कथे कि चल भाई, ए आज हमर बस के बात नइ हे, चल जाके लंकापति राजा रावण ले खबर देबो कि आज एकर पैर में न जाने अइसे का जादू हे कि अइसे का टोना हे। आज जाके लंकापति राजा रावण के तीर में जाके कथे, कहे कि महाराज, आज अंगद के पैर में अइसे का जादू हे, का अइसे टोना हे कि आज लंका के सारे योद्धा उठा ले पर एक तिल भी नइ हटत हे। आज लंकापति राजा रावण मने मने सोचे विचारे बर लगथे, आज मोर लंका के सारे योद्धा, आज बड़े बड़े योद्धा मोर लंका नगरी में हावे, लेकिन आज एकर पैर ला कइसे एक तिल भी नइ हटा सकत हे। मोला जाके देखना चाहिए। अइसे ढंग ले संतो, आज लंकापति राजा रावण अपन राज सिंहासन ले उतर के मने मन में सोचे विचारे बर लगथे ना गा सिया राम। संतो, आज अंगद जी महाराज के पैर में ना कोई जादू हे, ना कोई टोना हे संतो। आज जादू हे ते परमात्मा के नाम में हे, जेकर आज राम राम के रट लगाए आज लंका नगरी में खड़े हे अंगद जी महाराज। आज परमात्मा के नाम रटत लगाए खड़े हे कर खातिर लंका के सारे योद्धा अंगद जी महाराज के पैर ला एक तिल भी नइ हटा सके मोर महतारी हो। इही ल कथे गा कि परमात्मा के नाम में जादू हे, अंगद जी महाराज के पैर में कोई जादू टोना नइ हे। इही ल तो कथे, ये तोरे नावे म राम का जादू हे। तोरे नावे म राम का जादू हे। नाव लिखत मा पत्थर तौरे, नाव लिखत मा पत्थर तौरे, लीला तोरे न्यारी हे राम। तोरे नावे म राम का जादू हे। तोरे नावे म राम का जादू हे। अइसे ढंग ले संतो, आज लंकापति राजा रावण जइसे अंगद जी महाराज के पैर ला धरे बर निहरथे, अंगद जी पैर हटाए बर लगथे ना गा सिया राम। अउ कथे, "सुनो लंकेश, यदि तोला पैर पकड़ना हे तो जा परमात्मा के पैर पकड़ ले, तोर सारी गलती ला आज माफ कर दिही।" जब अतिक बात सुने लंकापति राजा रावण कथे, "मूर्ख, जाओ, अपने उस प्रभु को कह देना, रणभूमि में तैयार हो जाही कहे न गा। सिया राम। जब अतका बात सुने संतो आज अंगद जी महाराज रहे तौन आज लंका नगरी ले आज निकले बर लगथे न गा। सिया राम। ये तरस जाथे नैना, ये तरस जाथे राम, ये तरस जाथे नैना, ये तरस जाथे राम, ये देखे बर तोला तरस जाथे राम, ये तरस जाथे राम। ये तरस जाथे नैना, तरस जाथे राम, ये तरस जाथे नैना, तरस जाथे राम। देखे बर तोला तरस जाथे राम, देखे बर तोला तरस जाथे राम, ये तरस जाथे अइसे ढंग ले संतो, आज अंगद जी महाराज ले तना के दंडवत प्रणाम करे बर लगथे न गा। सिया राम। आज परमात्मा ला कथे कि हे प्रभु, आज लंकापति राजा रावण ला बार-बार समझाएंव परमात्मा, लेकिन आज वो समझौता वाले बात ला नइ मानिस कहे न गा। सिया राम। जब अतका बात सुने संतो, आज हनुमान जी महाराज कथे कि हे प्रभु, अब बहुत होगे परमात्मा ये समझौता वाले बात, चलो युद्ध ला आगे बढ़ाव कहे न गा। सिया राम। आज वही के समय के बेरा संतो, आज परमात्मा तन कथे कि ठीक हे हनुमान, चलो। अइसे ढंग ले संतो, आज चले बर लगथे न गा। सिया राम। ये दे तन के रहत ले ये संगवारी, राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। ये दे तन के रहत ले संगवारी, राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। ये दे तन के रहत ले संगवारी, राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। ये दे तन के रहत ले संगवारी, राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। राम गुन गा ले, हरि गुन गा ले, मन मा बसा ले न गा। अइसे ढंग से संतो, आज लंकापति राजा रावण कथे, सुनो मंत्रियों, जाओ, आज कुंभकर्ण को आज बुला कर ले आओ कहे न गा। सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, आज रावण के मंत्री मन हतन कुंभकर्ण बलाए बर चले बर लगथे न गा। सिया राम। ये गौरी के लाला गजानंद आवय रामा, ये गजानंद आवय राम। ये गौरी के लाला गजानंद आवय रामा, ये गजानंद आवय राम। ये गौरी के लाला गजानंद आवय रामा। हरि ओम। आज रावण के मंत्री मन हे तौन आज कुंभकर्ण के तीर में जाके पहुंच के देखे बर लगथे संतो। आज कुंभकर्ण रहे तौन आज निद्रा अवस्था में रहे कहो ना गा। सिया राम। आज के समय के बेरा संतो, आज कुंभकर्ण निद्रा अवस्था में रहे संतो, आज रावण के मंत्री मन कथे के भाई चल, ए खबर जाके लंकापति राजा रावण ल बताबो, काबर आज कुंभकर्ण भैया हे तौन आज निद्रा अवस्था में हावे कहे ना गा सिया राम। आज का समय के बेरा संतो दोनों मंत्री मन जाके आज लंकापति राजा रावण के दंडवत प्रणाम करके आज कहे कि महाराज, आज कुंभकर्ण हे तौन आज निद्रा अवस्था में हावे कहे ना गा सिया राम। जब अतका बात सुने लंकापति राजा रावण कथे कि ठीक है मंत्री, चलो आज साथ में मैं भी चलथों कहे ना गा सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, आज कइसे लंकापति राजा रावण रहे तौन, आज कइसे आज कुंभकर्ण के तीर में आके कइसे आवाज लगाए बर लगथे ना गा सिया राम। कथे कि कुंभकर्ण भैया जागो, कुंभकर्ण भैया जागो, कुंभकर्ण भैया जागो। आज कुंभकर्ण हे तौन आज निद्रा अवस्था ले जागे बर लगथे संतो, अउ आज लंकापति राजा रावण के दंडवत प्रणाम करे बर लगथे, प्रणाम स्वीकार हो। आज कुंभकर्ण कथे कि हे भ्राताश्री, आज मोला जगाए के अइसे का कारण हवे? लंकापति राजा रावण कथे कि हे भाई कुंभकर्ण, आज वन में दो तपस्वी बालक आए हवे, तेकर साथ में तोला युद्ध करना हे, एकर कारण मैं आज तोला जगाए हवों कहे ना गा सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, आज मने मन में सोचे विचारे कुंभकर्ण रहे तौन, जेन ला आज ये बैरी अबोध बालक समझत हे, वो तो पारब्रह्म परमेश्वर हरे। यदि एकर बात यदि मैं नी मानहूं, ते आज ये मोला इही करा मार डरही। ते का एकर हाथ ले मरहूं? यदि मैं पारब्रह्म परमेश्वर के हाथ ले मरहूं, ते मुक्ति ला पा जाहूं। कथे कि ठीक हे भ्राताश्री, अब ते मोला आज्ञा दे, आज मैं चलत हूं कहे ना गा सिया राम। ये आज वही का समय के बेरा संतो, आज कुंभकर्ण रहे तौन, कइसे आज रणभूमि के रद्दा धरे बर लगथे ना गा सिया राम। ये जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया, ये जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया। दो दिन के जिंदगी में, दो दिन के जिंदगी में राम ला भज गा, ये जंगल जंगल, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी घूमे सांवरिया। अइसे ढंग ले संतो, आज कुंभकर्ण रहे तौन, आज परमात्मा के तीर में जाके आज कइसे आज ललकारे बर लगथे ना गा सिया राम। ए कि ए बैरी, चल, आ, अउ साथ में युद्ध करे बर तैयार हो जा कहे ना गा सिया राम। आज परमात्मा कथे कि हे कुंभकर्ण, आज तोर से मोर कोई झगड़ा हे, न मोर कोई लड़ाई हे कुंभकर्ण, आज ते रणभूमि ले लौट जा कहे ना गा सिया राम। जब अतका बात सुने संतो, आज कुंभकर्ण कथे कि ते छत्री, ते छत्री जइसे बात कर। काबर? छत्री के काम हे मारना, काटना, जरूरत पड़े तो भूल जाना। आज परमात्मा कथे कि हे कुंभकर्ण, आज ते रणभूमि ले आज लौट जा कहे ना गा सिया राम। ये आज वही का समय के बेरा संतो, आज कुंभकर्ण नाना प्रकार के आज समझाए बर लगथे, लेकिन आज परमात्मा के बात नहीं माने कहो ना गा सिया राम। अंत परमात्मा कथे कि ठीक है कुंभकर्ण, चल तैयार हो जा कहे ना गा सिया राम। हे राम सिया राम सिया राम सिया राम, राम हो लखन सिया राम, राम। अइसे ढंग ले संतो, आज आज कुंभकर्ण हे तौन आज रणभूमि में आज वीर गति ला प्राप्त होए बर लगथे ना गा। सिया राम। यदि रावण के मंत्री मन हे तौन कथे कि चल भाई चल, आज एक खबर जाके आज लंकापति राजा रावण ला बताबो कहे ना गा। सिया राम। ये नंद के लाला मोर मदन गोपाला गा सिया राम। ये नंद के लाला मोर मदन गोपाला गा सिया राम। ये नंद के लाला मोर मदन गोपाला गा सिया राम। नंद के लाला मोर मदन गोपाला गा सिया राम। महाराज, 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 आज कुंभकर्ण भैया हे तौन आज रणभूमि में आज मारा गया कहे ना गा। सिया राम। आज भैया समय के बेरा संतो, अतका बात सुनिया लंकापति राजा रावण कथे, क्या कहते हो? क्या कुंभकर्ण भैया रणभूमि में मारा गया? मंत्री मन कथे, हाँ सरकार, आज कुंभकर्ण भैया रणभूमि में आज मारा गया कहे ना गा। सिया राम। तो जाओ, इंद्रजीत मेघनाथ को बुला कर ले आओ कहे ना गा। सिया राम। ये आज भैया समय के बेरा संतो, आज रावण के मंत्री मन रहे तौन दंडवत प्रणाम करे संतो। अब इंद्रजीत मेघनाथ ला आज बलाए बर चले बर लगथे ना गा। सिया राम। चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे। चले आबे, चले आबे, चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे, चले आबे प्रभु भजन करे बर ते चले आबे। चले आबे प्रभु भजन करे बर ते चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे। ये दो दिन के जिंदगी में राम नाम गा ले गा, दो दिन के जिंदगी में राम नाम गा ले गा, नहीं ते पाछू पछताबे। चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे, चले आबे हरि भजन करे बर ते चले आबे। अइसे ढंग ले संतो इंद्रजीत मेघनाथ आके दंडवत प्रणाम करे बर लगथे। अउ लंकापति राजा रावण ह कथे कि हे बेटा इंद्रजीत, आज तोला बलाए के कारण अइसे हे कि वन में जो तपस्वी बालक आए हवे, एकर साथ में तोला युद्ध करना हे। काबर आज कुंभकर्ण के आज वध होगे कहे ना गा। सिया राम। आज भैया समय के बेरा में संतो, आज इंद्रजीत मेघनाथ तौन दंडवत प्रणाम करके आज चले बर लगथे ना गा। सिया राम। आज इंद्रजीत मेघनाथ तौन आज चले बर लगथे ना गा। सिया राम। ए मोरे रामा ते धनुर्धारी, ए मोरे रामा ते धनुर्धारी। ए मोरे रामा ते धनुर्धारी, ए मोरे रामा ते धनुर्धारी। लागों तोरे पइयां, तहीं जग हितकारी, हाय राम तहीं जग हितकारी। अइसे ढंग ले संतो, आज इंद्रजीत मेघनाथ तो जाके आज कइसे परमात्मा ला ललकारे बर लगथे ना गा। सिया राम। कहे कि ए बैरी, चल तैयार हो जा कहे ना गा। सिया राम। काबर महूं तो जानों कि वास्तव में तोर पास में कतना बल हे, तोर पास में कतना ताकत हे। कि आज मोर चाचा श्री कुंभकर्ण के आज वध करे हो, तो आओ, ओकर बदला ले खातिर बर आज मैं रणभूमि में आए हूँ। कहे न गा सिया राम। जय श्री राम। आज भी गा समय के बेरा संतो लक्ष्मण जी महाराज रहे तौन आज परमात्मा के दंडवत प्रणाम करे, कथे कहे कि हे भ्रातश्री, आज एकर साथ में लड़े बर मैं जात हूँ, मोला आज्ञा दे दे। कहे न गा सिया राम। जय श्री राम। आज परमात्मा तौन कथे कि ठीक है लक्ष्मण, हनुमान जी महाराज ला कथे कि हे हनुमान, ते लक्ष्मण के साथ में चले जा। कहे न गा सिया राम। जय श्री राम। ए आज वही गा समय के बेरा में संतो आज हनुमान जी महाराज हे तौन आज लक्ष्मण के साथ में कैसे, आज इंद्रजीत के साथ कैसे, आज लक्ष्मण तौन कथे कि चल बैरी, तैयार हो जा। कहे न गा सिया राम। हे रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय सिया राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय सिया राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय सिया राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय सिया राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय सिया राम। आज इस समय के बेरा में संतो, हाँ, ऐसे ठीक है। आज लक्ष्मण जी महाराज तर मूर्छा होके आज गिरे बर लगथे संतो। आज इंद्रजीत मेघनाथ उठाए बर लगथे, लेकिन इंद्रजीत मेघनाथ लक्ष्मण ल नहीं उठा सके संतो। काबर लक्ष्मण जी महाराज हे तौन, वो तो शेष अवतार हे। कहो ना गा सिया राम। ये कांड बोम के जो शेष बचथे, वो शेष अवतार लक्ष्मण जी महाराज। एकर कारण आज इंद्रजीत मेघनाथ तौन आज ओला नहीं उठा सके। कहो ना गा सिया राम। ये आज भी गा समय के बेरा संतो, आज हनुमान जी महाराज रहे तौन आज मूर्छित हालत में लक्ष्मण जी महाराज ला आज अपन गोदी में उठा के आज कइसे जे जगह परमात्मा के तीर में लाके आज कइसे सुताए बर लगथे संतो। ये पिंजरा ले सुआ कहिथे, ये राम राम बोल। ये पिंजरा ले सुआ कहिथे, राम राम बोल। पिंजरा ले सुआ कहिथे, राम राम बोल। पिंजरा ले सुआ कहिथे, राम राम बोल। सुआ कहिथे, राम राम बोल। राम राम बोल मनवा, सीताराम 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 बोल। पिंजरा ले सुआ कहिथे, राम राम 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 बोल। अइसे ढंग ले संतो, आज सारी सेना हे तौन आज विलाप करे बर लगथे। आज परमात्मा कथे कि हे भाई लक्ष्मण, कुछ तो बोल भाई। यदि कुछ नहीं बोलस लक्ष्मण, ते मात्र दू ठन नेत्र ल खोल दे लक्ष्मण। काबर लक्ष्मण, आज ओला बार बार समझाओं लक्ष्मण, लेकिन आज ते मोर समझौता वाले बात ल नहीं माने लक्ष्मण। आज दाई ददा के अंगना दुवारी ल छोड़ के आज मोर संग में आगेस लक्ष्मण। आज अपन दाई ददा ला मैं आज का मुख देखाऊं लक्ष्मण? ते कुछ तो बोल लक्ष्मण, यदि कुछ नहीं बोलस लक्ष्मण, ते कुछ ये दू ठन आँखी ल खोल दे लक्ष्मण। आज सारी सेना हे तौन आज विलाप करे बर लगथे संतो। आज परमात्मा हे तौन कथे कि हे भाई विभीषण, लक्ष्मण के मूर्छा जागे के कोई उपाय होही ते बता भाई। आज परमात्मा के बात सुने, आज विभीषण जी महाराज कथे कहे कि हे प्रभु, लक्ष्मण जी महाराज के मूर्छा जगाए के उपाय मात्र एक आदमी ही बता सकथे परमात्मा, जेकर नाम हे सुषेण वैद। लेकिन प्रभु, ओला लंका नगरी में जाके लाए बर पड़ही परमात्मा, काबर वो 24 घंटा लंकापति राजा रावण के निगरानी में रथे कहे। जब अतका बात सुने संतो, आज जामवंत जी महाराज हे तौन कथे कि हे प्रभु, मैं तो निच्चट सियनहा हो गे हंव परमात्मा, नहीं ते अभी जाके लंका नगरी में मैं सुसेन बैद ला धर के ले आतेंव परमात्मा। काबर? मैं तो निच्चट सियनहा हो गे हंव प्रभु, लेकिन मैं निच्चट सियनहा तो हो गे हंव परमात्मा, लेकिन आज हमर सारी सेना में मोर आंखी में अइसे कोई नजरे में नहीं आय प्रभु कि जे सुसेन बैद ला लंका नगरी ले धर के ला सके कहे ना। आय सिया राम। प्रभु, अब लक्ष्मण जी महाराज के का होही परमात्मा, अब ते जान तोर काम जाने प्रभु। जब तक सुसेन बैद ला नी लाही, तब तक लक्ष्मण जी महाराज के मूर्छा जगाए के उपाय कोन बताही परमात्मा? अउ आज हमर सारी सेना में मोर आंखी में से कोई नहीं देखे परमात्मा। अब परमात्मा, अब लक्ष्मण जी महाराज के का होही प्रभु? अब तहीं सोच परमात्मा, अब ते जान तोर काम जाने प्रभु। अब मोर आंखी में तो कोई नहीं दिखे कि सुसेन बैद ला जाके धर के ले आ सके। अतिक बात सुने संतो, हनुमान जी महाराज कथे कि जामवंत क्या कहते हो, जामवंत क्या कहते हो, जाकर बादल सा गरजूं मैं, प्रभु की एक इशारे पर लंका को पलटी कर दूं मैं। जब अतिक बात सुने संतो, आज जामवंत जी महाराज कथे कि हे हनुमान, मैं तोला लंका ला उलट पुलट करे बर नहीं कहत हंव, मैं तो सुसेन बैद ला कोन लाही प्रभु, ये जो बात मैं कहत हंव गा, ते तो मोर बर करहा भड़कथस, ए सियाना आदमी हो हनुमान, ते मोला अइसने अउ डरवा डरबे, अइसे कहिके जामवंत जी महाराज हे तौन आज बोले बर लगथे ना गा, सिया राम। जब अतका बात ला सुने संतो, आज परमात्मा हे तौन कथे कि हे हनुमान, ते जा, आ लंका नगरी जाके, आ ते जल्दी जाके आ सुसेन बैद ला ते धर के ले आ कहे ना गा, सिया राम। जय सिया राम। ये आज भी गा समय के बेरा संतो, आज दंडवत प्रणाम करके, आज कइसे हनुमान जी महाराज हे तौन चले बर लगथे ना गा, सिया राम। जय सिया राम। हे अंजनी के लाला बड़े अलबेला, लंका चले अकेला हो राम। अंजनी के लाला बड़े अलबेला, लंका चले अकेला हो राम। हे अंजनी के लाला बड़े अलबेला, लंका चले अकेला हो राम। अंजनी के लाला बड़े अलबेला, लंका चले अकेला हो राम। ए लंका चले अकेला हो राम, लंका चले अकेला हो राम। लंका चले अकेला हो राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अइसे ढंग ले संतो, आके सुसेन बैद ला आज उतारे बर लगथे। आज परमात्मा कथे कि हे बैदराज, आज लक्ष्मण के आज मूर्छा जागे के उपाय का हवे, एला ते जल्दी बता दे। आज सुसेन बैद हे तौन आज लक्ष्मण जी महाराज के आज हाथ नाड़ी ल छूथे अउ कथे कि हे प्रभु, लक्ष्मण जी महाराज के मूर्छा जगाए के मात्र एक उपाय हे परमात्मा, लेकिन वो बहुत कठिन हे प्रभु। काबर? ओला द्रोणगिरी पर्वत जाके संजीवन बूटी लाए बर पड़ही परमात्मा, तब तो लक्ष्मण जी महाराज के आज मूर्छा खुलही कहे ना गा, सिया राम। आज वही समय के बेरा संतो, आज सुसेन बैद तब कथे कि एक बात के अउ स्मरण रहे प्रभु, ओला सूर्य उदय होए के पहिली लाए बर पड़ही, तब तो लक्ष्मण जी महाराज के मूर्छा खुलही, अन्यथा नहीं खुले कहे ना गा, सिया राम। जब अतका बात ल सुने संतो, आज परमात्मा हे तौन कथे कि हे हनुमान, ते जा, आज मोर सारी सेना में तोर जइसे बलशाली अउ तोर जइसे पराक्रमी कोई नहीं हे हनुमान। ते जा, आज द्रोणगिरी पर्वत जा, अउ ते संजीवन बूटी ला धर के, ते सूर्य उदय होए के पहिली ले आ कहे ना गा, सिया राम। ये आज वही गा समय के बेरा संतो, आज दंडवत प्रणाम करके कइसे हनुमान जी महाराज हे तौन चले बर लगथे ना गा, सिया राम। आज हनुमान जी महाराज हे तौन आज दंडवत प्रणाम करके आज द्रोणगिरी पर्वत के रद्दा ला तो धरे बर धरे संतो, लेकिन आधा बीच में जाके आज मने मन में सोचे विचारे बर लगथे ना गा, सिया राम। हनुमान जी महाराज सोचे विचारे बर लगथे कि आज मैं द्रोणगिरी पर्वत जाए बर तो निकल गे हंव, लेकिन यदि मैं सूर्य उदय होए के पहिली यदि मैं द्रोणगिरी पर्वत ले संजीवन बूटी ला मैं नी ला सकहूं, ते आज लक्ष्मण जी महाराज के मूर्छा नहीं खुले। अउ लक्ष्मण जी महाराज के मूर्छा नहीं खुलही, तो परमात्मा के का होही? अउ आज तीनों लोक के का होही? ये पूरा सृष्टि के का होही? ये पूरा सूर्यवंश के का होही? अइसे ढंग ले संतों आज मने मन में सोचे विचारे बर लगथे, अउ फेर आगू बढ़े बर लगथे, अउ फेर वही बात अपन मन में लाथे कि यदि मैं सूर्योदय होय के पहले यदि मैं संजीवन बूटी ला द्रोणगिरी पर्वत ले नइ ला सकहूं, ते ये धिक्कार हे मोर प्रभु सेवा ला, धिक्कार हे मोर बल ला, धिक्कार हे मोर ताकत ला। अइसे कहिके संतों आज आगे बढ़े बर लगथे ना गा, सिया राम। जय सिया राम। ए आज होइगा समय के बेरा संतों, आज हनुमान जी महाराज तक मने मने सोचत विचारत आगे बढ़े बर लगथे ना गा, सिया राम। जय सिया राम। जब हनुमान जी महाराज तक आगे बढ़े बर लगथे, लेकिन हर बात ओकर बात, उही उही बात ओकर मन में आथे कि सूर्य उदय वाले बात, कि संजीवन बूटी ला मैं ला सकहूं कि नहीं। आज सूर्य देव ला प्रणाम करथे, अउ सूर्य देव ला जब हनुमान जी महाराज जब प्रणाम करे संतों, तो सूर्य देव ला ओकर बचपन के याद आथे कि जब हनुमान जी महाराज छोटे रहिस ना मोर महतारी हो, तो वो सूर्य देव ला अपन मुंह में धर ले रहिस हे। जइसे आज सूर्य देव ला जब प्रणाम करथे, हनुमान जी महाराज ला प्रणाम करे कथे कि सूर्य देव ध्यान रखना इतना, सूर्य देव ध्यान रखना इतना, संकट अब सूर्यवंश पर है, लंका के नीच राहु द्वार, आघात दिनेश अंश पर है। यदि मेरी सेवा से पहले, यदि मेरी सेवा से पहले तेरे किरणों का चमत्कार हुआ, तो सूर्यवंश में सूर्यदेव सचमुच अंधकार होगा, अंधकार होगा, अंधकार होगा। जय जय श्री राम। अइसे ढंग संतों आज आगे बढ़े बर लगथे ना गा, सिया राम। जय सिया राम। ये दुनिया में देव हजारों हैं, ये बजरंग बली का क्या कहना। ये दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। ये दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में, दुनिया में, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। यदि रावण हे त अपन सच्चे मित्र कालनेमि ल बलाए बर लगथे, "कस रे कालनेमि, जल्दी आओ।" आज लंकापति राजा रावण के दंडवत प्रणाम करे बर लगथे। लंकापति राजा रावण कथे, कहे कि मित्र, ते जा हनुमान के रद्दा रोकबे। काबर? हनुमान द्रोणगिरी पर्वत जात हे सजीवन बूटी लाए बर। ओला अइसे बिलमा के रखबे कि वो सूर्योदय होय के पहिली सजीवन बूटी ला द्रोणगिरी पर्वत ले मत ला सके, कहे ना गा सिया राम। आज के समय के बेरा संतो कालनेमि दंडवत प्रणाम करके हनुमान जी महाराज के रद्दा रोके बर चले बर लगथे ना गा सिया राम। आज कालनेमि हे तो जइसे हनुमान जी महाराज के चलत रहे, वही आगू में जाय कथे कि हे भाई, ते अतिक रात कुन ते कहाँ जात हस? आ थोकन बइठ ले, थोकन हिता ले, थोकन जुड़ा ले, कहे ना गा सिया राम। आज हनुमान जी महाराज कथे कि आज मोर दुख ल तोला काला बतावं, आज मोला बहुत बड़े काम लेके निकले हंव, आज तो मोला रास्ता छोड़ दे, अब मोला जान दे, कहे ना गा सिया राम। आज कालनेमि तन कथे कि नहीं हनुमान, आज ते रुक जा, चार पहर रात मोर संग बिता ले, सुबह चले जाबे। आज कालनेमि नाना प्रकार के आज रोके के प्रयास करथे, लेकिन अंत में हनुमान जी महाराज नहीं माने, तो कालनेमि तन कथे कि मैं कालों के काल महाकाल, मोर नाम कालनेमि। सुने हनुमान, मैं कालों के कालों, मोर नाम कालनेमि कहे ना गा। सिया राम। जब कालनेमि के बात सुने संतो हनुमान जी महाराज तब कथे कि अरे तू काल है तो विकराल हूँ मैं, अरे तू काल है तो विकराल हूँ मैं, जिसकी अधीन तेरी शक्ति, वो महाशक्ति का लाल हूँ मैं। जय जय श्री राम। अइसे कहिके संतो आज हनुमान जी महाराज तौन आगू बढ़े बर लगथे ना गा। सिया राम। जय श्री राम। ये दया करइया ला गा, ये दयालु कहिथे रामा। ये दया करइया ला गा, ये दयालु कहिथे रामा। ये कृपा करइया ला गा, कृपालु कहिथे रामा। कृपा करइया ला गा, कृपालु कहिथे रामा। दया करइया ला गा, ये दयालु कहिथे रामा। दया करइया ला गा, ये दयालु कहिथे रामा। कृपा करइया ला गा, कृपालु कहिथे रामा। कृपा करइया ला गा, कृपालु कहिथे रामा। अइसे ढंग से संतो, आज हनुमान जी महाराज द्रोणगिरी पर्वत पहुंचे बर पहुंच जथे संतो, लेकिन आज जाके देखे बर लगथे कि आज द्रोणगिरी पर्वत में चारों मुड़ा फूल फूले रथे संतो। हनुमान जी महाराज ये समझ में नहीं आय कि आज ये सजीवन बूटी हरे ते हरे कोन। आज हनुमान जी महाराज कथे कि अइसन में काम नहीं बने, आज तेकर ले सीधा एला आज पूरा पहाड़ से उठा देथंव। अइसे कहिके संतो, जय जय श्री राम। अइसे कहिके संतो, आज पहाड़ ला उठा के आज आकाश मार्ग में उड़े बर लगथे ना गा। सिया राम। आज वही समय के बेरा संतो, आज आकाश मार्ग में आज हनुमान जी महाराज तौन उड़े बर लगथे ना गा। सिया राम। आज हनुमान जी महाराज तौन आकाश मार्ग में उड़े बर लगथे। एती भरत जी महाराज तौन आज दुनिया ल देखे बर लगथे कि कोन बैरी कोन पापी चंडाल हे, जे आज आकाश मार्ग में पहाड़ पर्वत धर के उड़त हवे। आज भरत जी महाराज तौन हनुमान ऊपर आज बाण छोड़े बर आज कइसे लगथे ना गा। सिया राम। जइसे बाण छोड़थे संतो, हाय। जइसे हाय राम कहिके आज गिरे बर लगथे संतो। आज भरत जी महाराज जाके आज हनुमान जी महाराज ल अपन गोदी में उठाए बर लगथे, कथे कि हे भाई, ते कोन हरस जे आज मोर बड़े भैया परमात्मा राम के नाम लेथस कहिके ना गा। सिया राम। जब अतका बात ल सुने संतो, हनुमान जी महाराज कथे कि मैं ओही राम के दूत हरों, जेकर छोटे भाई लक्ष्मण ला आज शक्ति बाण लगे हावे, जेकर मूर्छा जगाए खातिर बर आज मैं द्रोणगिरी पर्वत गे रहेंव। अउ ये सजीवन बूटी ला मोला सूर्य उदय होए के पहिली आज मोला परमात्मा तक पहुंचाना हे। आज मैं इसलिए लेट होत हंव, अउ ते आज अपन बाण के निशाना बना के आज मोला मूर्छा करके आज जमीन में गिरा दे। जब अतका बात सुने संतो, भरत जी महाराज कथे कि हे हनुमान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भाई। काबर? आज मैं ओही परमात्मा राम के छोटे भाई, मोर नाम भरत हवे कहे ना। कहे कि हे हनुमान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे हनुमान, लेकिन ते चिंता मत कर हनुमान। आज हनुमान के कान में आज राम मंत्र फूंके बर लगथे संतो। अउ आज कथे कि हे हनुमान, आ मोर आगे बाण में बइठ जा, आज मैं तोला परमात्मा करा आज जल्दी पहुंचा दूं कहे ना गा। सिया राम। अउ हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। हे भगवन तोर लीला अपार। जय जय श्री राम। अइसे ढंग ले संतो, आज सुसेध वैद्य तौन लक्ष्मण जी महाराज के आज नाक में आज सजीवन बूटी ला सुंघाय बर लगथे संतो। आज लक्ष्मण जी हे तौन आज हाय राम कहिके आज उठे बर लगथे ना गा सिया राम। साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम, साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम। साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम, साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम। जय जोहारी, जोहारी, जोहारी लागों मैं तो। जय बस्तर के देवी देवता जोहारी लागों मैं तो। जय जोहारी, जोहारी, जोहारी लागों मैं तो। जय बस्तर के देवी देवता जोहारी लागों मैं तो। साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम, साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम, साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम, साँय री लो राम जी, साँय री लो री लो राम। एती आज लंकापति राजा रावण हे तौन कइसे अपन लंका नगरी में आज विराजमान होय बर लगथे ना गा सिया राम। ये तोला देखे बर, ए प्रभु मोर, तरसे दूनों नैना गा, तोला देखे बर, तोला देखे बर। ये तोला देखे बर, ए प्रभु मोर, तरसे दूनों नैना गा, तोला देखे बर। सावन भादो के महीना मा, सावन भादो के महीना मा, कलपे मोरे चोला गा तोला देखे बर। आज लंकापति राजा रावण जइसे आज लक्ष्मण जी महाराज के मूर्छा के जागे के खबर सुने संतो, बर मंत्री मन ल कथे, कहे कि मंत्री जाओ, इंद्रजीत मेघनाथ ला आज बुला के ले आओ, कहे ना गा सिया राम। आज भी का समय के बेरा संतो आज मंत्री महंत अउ इंद्रजीत मेघनाथ ला आज बुलाए बर चले बर लगथे ना गा सिया राम। ए आज भी का समय के बेरा में संतो आज इंद्रजीत मेघनाथ ला आज कइसे बुला के आज मंत्री मन हे तौन आज लाए बर लगथे ना गा सिया राम। ये तोला देखे बर, ये प्रभु मोर, तरसे दूनों नैना गा, तोला देखे बर। ये तोला देखे बर, ये प्रभु मोर, तरसे दूनों नैना गा, तोला देखे बर। ए सावन भादो के महीना मा, सावन भादो के महीना मा, तरसे मोरे चोला गा तोला देखे बर। आज जइसे आज इंद्रजीत मेघनाथ दंडवत प्रणाम करे बर लगथे अउ कथे कि हे पिताश्री, आज बलाय के अइसे का कारण हवे, कहे ना गा सिया राम। आज लंकापति राजा रावण कथे कि हे बेटा इंद्रजीत, आज लक्ष्मण हे तौन मूर्छित ले आज जाग गे हवे, लेकिन अब एकर का उपाय सोचे हस, ते आगू ते जान अउ तोर काम जाने, कहे ना गा सिया राम। आज ओही समय के बेरा संतो, आज इंद्रजीत मेघनाथ हे तौन कहे कि हे पिताश्री, आज मैं अइसे यज्ञ रचे बर जात हों, जेकर खबर आज कोई ला नहीं होना चाहिए, कहे ना गा सिया राम। कहे पिताश्री, मैं आज कुल देवी के आज मंदिर में जाके मैं आज यज्ञ करहूं, लेकिन पिताश्री, जब तक मोर यज्ञ सफल नहीं होही, तब तक कोई ला फर्क मत पड़े। अइसे कहिके संतो, आज ओही समय के बेरा संतो, आज कइसे, आज दंडवत प्रणाम करके, आज माता यमुना के, माता के आज मंदिर में जाके कइसे आज यज्ञ करे बर लगथे ना गा सिया राम। ए आज ओही समय के बेरा संतो, आज इंद्रजीत मेघनाथ रहे तौन अपन कुल देवी के मंदिर में जाके संतो आज कइसे यज्ञ रचे बर लगथे ना गा सिया राम। आज ओही समय के बेरा संतो, आज कइसे इंद्रजीत मेघनाथ हे तौन आज अपन इष्ट देवी के मंदिर में जाके संतो आज कइसे यज्ञ रचे बर लगथे ना गा सिया राम। ये प्रभु मोरे महिमा अपारे हावे राम, ये प्रभु तोरे महिमा अपारे हावे राम। प्रभु तोरे महिमा अपार हवे राम, प्रभु तोरे महिमा अपार हवे राम। हे प्रभु तोरे महिमा अपार हवे राम, प्रभु तोरे महिमा अपार हवे राम। प्रभु तोरे महिमा अपार हवे राम। ओम भीम क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम भीम क्लीं चामुंडाय स्वाहा। अइसे ढंग संतो इंद्रजीत मेघनाथ तो आज अपन कुल देवी के मंदिर में आज एक जेवन लगथे। यदि लक्ष्मण जी महाराज हे तो आज सारी सेना के साथ में आज कइसे चले बर लगथे ना गा, सिया राम। आज भी का समय के बेरा संतो, आज लक्ष्मण जी महाराज हे तो आज सारी सेना के साथ में आज विभीषण जी महाराज मिलथे। आज विभीषण जी महाराज लक्ष्मण जी महाराज के तीर मिलथे कि कहे महाराज, आज जब तक इंद्रजीत के यज्ञ ला नष्ट नइ करहू, तब तक इंद्रजीत आज अजर अमर हो जही। तेकर ले आज एकर यज्ञ ला भंग करना जरूरी हे, कहे न गा सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, हनुमान जी महाराज सारी सेना के साथ में आज विभीषण जी महाराज हे तो आज लक्ष्मण जी महाराज के साथ में रुकथे अउ सारी सेना जाके आज कइसे इंद्रजीत मेघनाथ के आज यज्ञ ला भंग करे बर लगथे गा सिया राम। ए अपार हावे राम, ए अपार हावे राम, प्रभु तोरे महिमा अपार हावे राम। ओ, भूले चामुंडाय सेवा। ओ, भूले चामुंडाय सेवा। ओ, भूले चामुंडाय सेवा। आज नाना प्रकार के प्रयास करथे संतो, लेकिन इंद्रजीत मेघनाथ अपन यज्ञ ला आज चालूच रखथे। अंत में हनुमान जी महाराज यज्ञ ला आज पानी डाल के कोन बतौर बोले कहे अपन, इस मेरे यज्ञ को भस्म कर दिया। आज वही का समय के बेरा संतो, आज इंद्रजीत मेघनाथ आज भारी क्रोध में, आज कइसे आज के आज बोले बर लगथे न गा सिया राम। ये आज वही का समय के बेरा में संतो, आज इंद्रजीत मेघनाथ के आज यज्ञ हे तो संतो, आज भंग होय बर लगथे। अउ आज लक्ष्मण जी महाराज हे तो इंद्रजीत मेघनाथ ला आज कइसे ललकारे बर लगथे न गा सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, आज इंद्रजीत मेघनाथ अउ लक्ष्मण हे तो आज रणभूमि में आज कइसे युद्ध माते बर लगथे न गा सिया राम। अब हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। हे भगवन तोर लीला अपार। हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। हे भगवन तोर लीला अपार, तोर महिमा हे अपरंपार। जय सिया राम। अइसे ढंग संतो, आज इंद्रजीत मेघनाथ आज रणभूमि में आज वीर गति ला प्राप्त होय बर लगथे न गा सिया राम। ये आज वही का समय के बेरा संतो, आज रावण के मंत्री तो इंद्रजीत मेघनाथ के आज देह संस्कार करे बर लगथे न गा सिया राम। ए आज वही का समय के बेरा में संतो, आज इंद्रजीत मेघनाथ के आज देह संस्कार करे बर लगथे न गा सिया राम। ए बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे, बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे संगी मोर। अउ गाले गाले सीताराम, अउ भजले भजले सीताराम। बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे, बूड़ गे रे डोंगा बूड़ गे रे। सखी मोर। अउ गा ले गा ले सीताराम, अउ भज ले भज ले सीताराम। गा ले गा ले सीताराम, भज ले भज ले सीताराम, गा ले गा ले सीताराम, भज ले भज ले सीताराम, गा ले गा ले सीताराम, भज ले भज ले सीताराम। आज जाके कहे कि महाराज, आज इंद्रजीत मेघनाथ रणभूमि में आज वीर गति ला प्राप्त हो गे। अइसे ढंग ले संतों, आज लंकापति राजा रावण ला आज बताए बर लगथे ना गा सिया राम। आज लंकापति राजा रावण तब कथे, का कहत हो? हाँ महाराज, आज इंद्रजीत मेघनाथ रणभूमि में वीर गति ला प्राप्त हो गे कहे ना गा सिया राम। आज भी का समय के बेरा संतों, आज लंकापति राजा रावण मने मन में सोचे विचारे बर लगथे ना गा सिया राम। कथे, या लंका के मोर सारी योद्धा एक एक करके पूरा आज तहस नहस हो गे। चल जाके आज मोला जाना पड़ही, अइसे कहिके आज चले बर लगथे ना गा सिया राम। आज लंकापति राजा रावण तो आज अपन लंका नगरी ले आज कइसे निकले बर लगथे ना गा सिया राम। ए राम भजन गुन गा ले वो दीदी, ए मया म तैं झन भुलाबे, ए मया म तैं झन भुलाबे। ए राम भजन गुन गा ले वो दीदी, मया म तैं झन भुलाबे, ए मया म तैं झन भुलाबे। राम भजन गुन गा ले वो दीदी, मया म तैं झन भुलाबे, मया म तैं झन भुलाबे। ए राम भजन गुन गा ले गा भैया, मया म तैं झन भुलाबे, ए मया म तैं झन भुलाबे। राम भजन गुन गा ले वो दीदी, मया म तैं झन भुलाबे, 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 मया म तैं झन भुलाबे। अइसे ढंग ले संतों, आज लंकापति राजा रावण जागे त हे कि भाई रे। चल, आज महूं तो देखों तोर पास में कतना बल हे, तोर पास में कतना ताकत हे। काबर आज वो लंका के सारी योद्धा एक एक करके आज पूरा वीर गति ला प्राप्त हो गे कहे ना गा सिया राम। तब अतका बात सुने संतों, आज लंकापति राजा रावण कथे कि हे रावण, आज भी तोला समझात हंव कि आज भी तैं मोर शरण में आ जा, तोर सारे गलती ला आज क्षमा कर देहूं कहे ना गा सिया राम। आज लंकापति राजा रावण कथे कि यदि मोला तोर शरण में आना रतिस त मैं तोर शरण में कब के आ जतेंव। आ तैं छत्री, तैं छत्री जइसे बात अगर, काबर छत्री के काम हे मारना काटना, जरूरत पड़े तो मर जाना। रघुकुल की तो सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। आज परमात्मा कथे कि हे रावण, तोला आज ही मैं समझात हंव रावण कि आज ही मोर शरण में आ जा, तोर सारी गलती ला आज क्षमा कर दूं। आज लंकापति राजा रावण हे तो कथे कि नहीं, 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 आज चल अउ साथ में आज युद्ध कर कहे ना गा सिया राम। आज भी का समय के बेरा संतों, आज परमात्मा हे तो आज बाण चढ़ाय के कथे, कहे सुनो लंकेश, चल तैयार हो जा कहे ना गा सिया राम। हे राम सिया राम, सिया राम, सिया राम, हे राम हो लखन सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम हो लखन सिया राम। सिया राम, सिया नहीं बन सकता। परमात्मा हे तो आज मने मन में सोचे विचारे बर लगथे संतों, कहे कि आज बैरी रावण ला बार बार मारत हंव, लेकिन आज मरत काबर नहीं। आज तीनों लोक 14 भुवन में से कोई प्राणी नहीं हे जो मोर एक वार से बच जाए, लेकिन आज ये मरत काबर नहीं हे। अइसे ढंग ले संतों, आज विभीषण जी महाराज ला कथे कि हे भाई विभीषण, एकर कोई उपाय होही ते बता। विभीषण जी महाराज कथे कि हे प्रभु, रावण के नाभि में अमृत कुंड हवे, जब तक ओला अग्नि बाण से नहीं मारहूं परमात्मा, तब तक के लंकापति राजा रावण हे तो आज मरने वाला नहीं हे, कहे ना गा सिया राम। आज वही समय के बेरा संतो, आज परमात्मा हे तौन कइसे आज अग्निबान चढ़ाए बर लगथे ना गा सिया राम। हे रामचंद्र के धनुष बान, श्री किशन चंद मुरली वाला। ये नारायण के चक्र सुदर्शन, शिव शंकर लंकापति रावण। आज परमात्मा हे तो आज अग्निबान चढ़ाए बर लगथे संतो। आज वही के समय के बेरा में संतो, आज लंकापति रावण हे तो दहाड़े बर लगथे। रे लंकेश, कतई नहीं। आज परमात्मा कथे, सुनो दशानन, चल तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। आज वही समय के बेरा संतो, आज परमात्मा हे तो आज लंकापति राजा रावण के साथ आज कइसे आज ललकारे बर लगथे ना गा सिया राम। ऐ सुनो दशानन, चल तैयार हो जा, कहे ना गा सिया राम। हे रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम सिया राम। जय श्री राम। जय श्री राम। आज लंकापति राजा रावण हे संतो, आज मूर्छा होके जमीन में गिरे बर लगथे। आज परमात्मा कथे कि हे लक्ष्मण, ते जा, आज लंकापति राजा रावण के आज ते राजनीति पूछ के आ जा, कहे ना गा सिया राम। आज वही का समय के बेरा संतो, लक्ष्मण जी महाराज हे तो आज जाके रावण के आज राजनीति पूछे बर लगथे ना गा सिया राम। कहे कि हे रावण, अपना राजनीति बतलाओ, हे रावण, अपना राजनीति बतलाओ, हे रावण, अपना राजनीति बतलाओ। अउ लक्ष्मण जी महाराज तन वापस चले बर जथे। अउ आज परमात्मा हे तन कथे कि हे लक्ष्मण, आज लंकापति आज तोला का बते? आज परमात्मा के बात सुन लक्ष्मण जी महाराज कथे कि हे प्रभु, लंकापति राजा रावण हे तो मोला अपन राजनीति नहीं बते। आज लक्ष्मण के बात सुने संतो, आज परमात्मा हे तन कथे कि हे भाई लक्ष्मण, ते लंकापति राजा रावण के कदे डहर खड़े होके ओकर राजनीति ला पूछे। लक्ष्मण जी महाराज कथे, मैं तो ओकर आगू डहर सिर तरफ जाके खड़े होके पूछे हूँ। आज परमात्मा कथे कि हे लक्ष्मण, रावण हे तो पंडित के जात हरे, यदि ओकर पैर तरफ खड़े होके ओकर राजनीति पूछे रहते, ते ओ तोला जरूर बता देते। आज परमात्मा हे तो लंकापति राजा रावण के पाछू जाके खड़े होके कथे कि हे रावण, अपना राजनीति बतलाओ, हे रावण, अपना राजनीति बतलाओ, हे रावण, अपना राजनीति बतलाओ। आज लंकापति राजा रावण कथे कि हे प्रभु, हे परमात्मा, अब ज्यादा श्वास तो नहीं रह गे प्रभु, लेकिन आज ते वो राजनीति पूछत हस ना, ते आज मैं तोला बतात हूँ, कहे ना गा सिया राम। ये आज भी का समय के बेरा में संतो, लंकापति राजा रावण हे तो आज परमात्मा ला कइसे अपन राजनीति बताए बर लगथे ना गा सिया राम। कथे कि हे प्रभु, मैं कोई भी जगह आगी जले, ओमे धुआं आन नहीं देंव, कहे रहे हूँ परमात्मा, ये मोर पहला राजनीति। अउ प्रभु, मैं सोना में सुगंध लहूं, कहे रहे हूँ परमात्मा, ये मोर दूसरा राजनीति। अउ तीसरा राजनीति प्रभु, मैं आकाश से पाताल तक के सोने सोन के सीढ़िया बनाहूं, कहे रहे हूँ प्रभु, ये मोर अंतिम राजनीति। अउ परमात्मा, आज मैं तोर ले हारे हूं काबर प्रभु, एकर बहुत बड़े कारण हे। काबर आज मोर का पैसा कौड़ी धन अटारी सब हवे, जे आज तोर कर नहीं हे प्रभु। आज बड़े बड़े मोर सेना रहिसे, पर आज मोर हारे कारण काबर परमात्मा, आज तोर भाई हे ते तोर साथ में हावे प्रभु, लेकिन आज मोर भाई हे वो मोर खिलाफ हावे परमात्मा। एकर कारण आज मैं तोर ले हार गया प्रभु, अउ आज ते मोर ले जीत गे परमात्मा। अउ जय जय श्री राम। अइसे कहिके लंकापति राजा रावण आज प्राण त्यागे बर लगथे ना गा। सिया राम। आज होइगे समय के बेरा संतो, आज रावण के मंत्री आज रावण के अंतिम संस्कार करे बर लगथे ना गा। सिया राम। ये तोला मोला सब ला जाना हे राम, तोला मोला सब ला जाना हे राम। फेर जाए के तो दस बहाना हे राम, फेर जाए के तो दस बहाना हे राम। कोनो ह लइकचपन म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह लइकचपन म जाथे, कोनो ह जाथे जवानी म। कोनो ह हाँसत खेलत जाथे, कोनो ह जाथे नादानी म। कोनो ह हाँसत खेलत जाथे, कोनो ह जाथे नादानी म। ये जिनगी के का ठिकाना हे राम, ये जिनगी के का ठिकाना हे राम। फेर जाए के तो दस बहाना हे राम, फेर जाए के तो दस बहाना हे राम, फेर जाए के तो दस बहाना हे राम। बोल सियापति रामचंद्र की जय।